अस्सलाम वालेकुम। अॼु आहे ख़मीस जो ॾींहुं, सुबुह जा थिया आहिनि 9 ऐं हाणे तारीख़ बि वियो। सभु ॿार हलिया विया पंहिंजे पंहिंजे कमनि ते ऐं हाणे मां ईंदमि पंहिंजे कमनि ते। सो अलाह शुक्र आहे, अॼु हिकिड़ो सुहिणो सुबुह आहे ऐं तव्हांखे बि ख़ुशि कयां। गुल ॾिसो केॾा प्यारा निकिता आहिनि। हालांकि मां गुलनि वारा प्लांट्स घणो करे न रखंदी आहियां, गुल सीज़नल हूंदा आहिनि मोस्टली, पर हे जेके नंढा नंढा प्यारा गुल हिननि निकिरनि था न, हिननि खे ॾिसी दिलि ख़ुशि थी थी वञे। सो हालांकि ही जेका शाख आहे मुंहिंजी आहे बि पाणी में पियल, उन जे बावजूदि अलाह जा करम आहिनि। सो थोरो हाणे ॿाहिरि निकिती आहियां, मां बि हिन खां पहिरियों त कोन आई हुयमि। सोचां थी पंहिंजी बि दिलि ख़ुशि करे वञा ऐं गॾु गॾु तव्हांखे बि कुझु हिननि जो नज़ारो ॾेखारे वञा। माशाल्लाह ज़िंदगी रवां दवां आहे। हर रोज़ उमेद सां मां हिननि खे ॾिसंदी आहियां, जेके मां हिन में इहे पीसिस हयां हा। अलाह खे ख़बर वधंदा न वधंदा, छा थींदो। अञा मथियों हिसो हिननि जो सुकी वियो आहे, अंदरां इहे अञा ताईं सावा आहिनि, त इन जे करे मूंखे थोरी हूंदी आहे दिलि खे टेक त इहे फुटी वेंदा। सो हाणे अंदरि थो हलिजे ऐं मां कंदमि हली सिलाई। 9 थिया आहिनि, 10 बजे या 10 बजे खां पोइ ईंदी आहे असांजी कम वारी माई, त जेसि ताईं उहा ईंदी त कुझु न कुझु मां सिबी वठंदमि। ऐं मां उन जे साम्हूं सिलाई न कंदी आहियां कॾहिं बि, इन जो सबबु मां तव्हांखे पोइ ॿुधाईंदमि। सो हिननि सुहिणनि नज़ारनि खे छॾे हाणे हलूं था अंदरि। जीअं ई ॿाहिरां वापसि आयमि त ॾिठमि हे लंच बैग हिते पियो आहे तारीख़ जो, ऐं लंच हिन में विसारे वियो आहे। कबाब पचायोमांसि हिकिड़ो ऐं पुलाउ जेको राति वारो, सो शौक़ सां खाईंदो आहे कबाब ऐं पुलाउ या बिरयानी सां कबाब। सो फ़ोन बि कयोमांसि त मूं चयो खणी वञ, चई न मां मेन रोड ते हलियो वियो हाणे। सो मूंखे हाणे सॼो ॾींहुं अफ़सोस थींदो रहंदो। ख़ैर बुख ते त न हूंदो, कुझु न कुझु वठी खाईंदो आहे, पर मतिलबु दिलि न चाहींदी आहे मुंहिंजी त ॿाहिरां जो खाए। सो हाणे हलूं था सिलाई जे कॉर्नर ॾे। ॾह थिया आहिनि ऐं तक़रीबन मुनो कलाक या 50 मिनट्स में मां हे फ्रॉक सिबियो आहे। ही राजिया जो फ्रॉक रेडी आहे हिकिड़ो। ऐं ॿी ॻाल्हि इहा त हिन ते थोरो टाइम मूंखे ॿियनि फ्रॉक्स खां वधीक लॻो, छो त हिन में मां फ्रिल हई आहे, ठीकु आहे। ऐं हीअ जेको मुंहिंजो मूंखे सूट पातल आहे, हे जेका मां फ्रिल ठाही आहे, इहो हिन जो बॉर्डर हुयो। मूंखे न पियो खपे पंहिंजे लाइ, त मूं कटे रखियो त मां हिन सां, ऐं मूंखे लॻे थो त हीअ शायदि येलो प्रिंट ऐं हीअ मुंहिंजो ब्लैक एंड वाइट, इहो मिक्स एंड मैच आहे, छो त हिन में ऑलमोस्ट साॻिया ई शेड ऐं कलर्स आहिनि। सो हिन मां बचियल कपिड़े जी मूं हिनखे हीअ पाइपिंग हई आहे, ठीकु आहे। ऐं हिन जो जेको बॉर्डर मूं कटे रखियो उनजी मूं फ्रिल ठाही आहे। ऐं सेम अहिड़ो ई फ्रॉक हाणे मां हादिया जो बि सिबंदमि। बटण अञा हिननि खे पोइ लॻंदा ज़ाहिरा, हाणे कंप्लीट थियो आहे। सो खीर वारो खीर ॾेई वियो आहे, हाणे वेंदमि खीर रखंदमि कढ़ण जे लाइ। थोरी देरि में इंशाल्लाह कम वारी माई बि अची वेंदी ऐं मुंहिंजो हीउ सिलाई जो सिलसिलो बि जारी रहंदो। उन जे साम्हूं मां सिलाई न कंदी आहियां, मां तव्हांखे वरी ॿीहर थी चवां, शायदि पहिरियों बि चई छॾियो आहे। सो वञा थी किचन में। 11 थिया आहिनि ऐं मां अची वई आहियां वापसि सिलाई ते। खीर वारो आयो, खीर काढ़ियमि ऐं असांजी कम वारी जेका माई आहे उहा अॼु न ईंदी, बल्कि 2-3 ॾींहं न ईंदी, छो त उनजी भेण आई आहे। उन ॿुधायो त अचानक पंजाब हली वई आहे, उनजे ॾेर जी डेथ थी वई आहे। सो अलाह साईं सभिनी ते रहम करे। थां भाव हाणे मूंखे धोइणा आहिनि, पर मां चाहियां थी पहिरियों मां थोरी सिलाई करे वठां। राजिया जो फ्रॉक सिबजी वियो, हाणे हादिया जो ही कटिंग थियल पियो आहे, त पहिरियों मां इहो सिबंदमि, पोइ वेंदमि किचन में। हाणे हादिया जो फ्रॉक सिबी मां पूरो कयो आहे ऐं लाइट हली वई। मां उथियमि जीअं ई फ्रॉक खे हिते रखी सेट करे, मूं चयो हिन जो हिकिड़ो वीडियो क्लिप भरियां थी, त लाइट हली वई। सो ॿियो कमु न थी सघंदो हाणे, त वेंदमि सिधो थांव धोइणु। शुक्र आहे त अञा असां वटि अहिड़ा कई कम आहिनि जेके असां बिना बिजलीअ जे करे था सघूं, न त इहे बि जेकॾहिं बिजलीअ ते थियनि त असांजो त कमु ई पूरो थी वञे। सो डिश वॉशर खां बहितर आहे त इंसानु पंहिंजे हथनि सां ई कमु करे। असां पाण ई डिश वॉशर आहियूं। सो वञा थी थांव धोइणु। 12 थिया आहिनि ऐं जीअं ई मां थांव धोई ख़तमु कया थी, हाणे लाइट अची वई। पूरो अधु कलाकु लाइट हली वई ऐं मां जेसि ताईं कमु कंदी रहियमि तेसि ताईं टॉर्च ॿारे कयमि। टॉर्च खे हाणे रखियो आहे चार्ज करण लाइ ऐं हाणे लाइट अची वई आहे। सो ॾिसां त अलाए छा थी कयां पई। टाइम थिया 12:30 पूरा। इन विच में हे हिकिड़ो सूट हथ सां धोतमि कपिड़नि जो
ऐं हिते ई ॿिनि कुर्सियुनि ते ई करे विधो अथमि, छो त स्टैंड मथे पियो आहे। हाणे हिकिड़े वॻे लाइ मूंखां कोन पियो पुॼे त मां मथे वञा। ऐं ॿियो त हिते वापसि ई केजिस हितां खां लाथा हुयमि उहे हयमि, ऐं हिते हयमि, जेको प्लांट होल्डर मां ठाहियो हो इहो हिते हयो आहे। सो इहो कमु कंदी रहियमि। ऐं हाणे मुंहिंजी नियत में बिल्कुलु खोट आहे, मां न सिलाई कंदमि, कुझु बि न कंदमि, ऐं रेस्ट कंदमि, फ़ोन ते गेम खेॾंदमि, कुझु वीडियोज़ ॾिसंदमि। ऐं लंच मूंखे ठाहिणो कोन्हे, छो त तारीख़ बि लंच विसारे वियो, उहो बि पियो आहे। मासी लाइ जेका मानी पचाए रखी उहा बि पई आहे, ऐं बोड़ कल्ह ठाहियो हुअमि गोभी वारो, उहो बि कुझु न कुझु पियो आहे। त असां ॿ ॼणियूं आहियूं त असांजे लाइ को मसइलो न आहे। राति जो वरी फ्रेश पचाईंदमि इंशाअल्लाह। सो फ़िलहालु मां वञा थी अयाशी करणु, इंतिहाई सुस्तीअ जो मूड आहे। सो छो त लाइट हली वई त सॼो मुंहिंजो टेम्पो जेको टुटी पियो, न त मां कंटिन्यू कमु कंदी रहंदी आहियां, मूंखे ॾाढो मज़ो ईंदो आहे। सो फ़िलहालु कयूं था ब्रेक। ॿ थियण वारा आहिनि ऐं ॿिनि में शायदि 6-7 मिंट आहिनि, ऐं मां जेको आहे नमाज़ पढ़ी आहिनि, अयाशी बि ख़ूब कयमि, सुस्ती बि कयमि, इंजॉय कयमि। ऐं ॿियो त अॼु मूंखे वञिणो आहे ॿाहिरि, दवाऊं ख़तमु थी वियूं आहिनि, उहे वठी ईंदमि, पूरे महीने जूं वठी ईंदी आहियां। ऐं उनखां सवाइ कुझु भाॼी बि खपंदी, ऐं इलास्टिक कोन्हे ॿारनि जे न चढियुनि ऐं पाजामनि में विझण जे लाइ। उनखां सवाइ ॿियो बि अलाए छा, कुझु बाजरी ख़तमु थी वई आहे। हा, पखियुनि जे लाइ मथे बाजरी विझंदा आहियूं, उहा बि कोन्हे। सो खीर बि ठरी वियो आहे, हिनखे बि मूंखे अंदरि रखिणो आहे। त इहे कुझु नंढियूं नंढियूं शयूं आहिनि जेके असांखे वठणियूं आहिनि। ऐं उनखां सवाइ हाणे लंच कयां थी मां, गोभी वारो बोड़ पियो आहे, ऐं मानी सुबुह मासी लाइ पचाई हुई कम वारीअ लाइ, उहा कोन आई, उहा मां पाणी खाई छॾींदमि। ऐं जेको तारीख़ लंच न खणी वियो उहो विसरी वियो, उहो सुराण खाईंदी। सो मंझंदि जी मानी जो आहे बचति यानी अलाह साईं पनाह ॾे, मां कोई कंजूसीअ जे हिसाब वारी पैसनि वारी आहियां, बचति खाधे जी नथी कयां, महिनत जी बचति, ठीकु आहे न, छो त महिनत करण लाइ ॿियो घणो कुझु न आहे। सो मानी खाईंदमि ऐं इंजॉय कंदमि हिन खाधे खे। राति जो ठाहियो सलाद ऐं रायतो बि सुराण ठाहियो, सो उहो बि थोरो घणो बचियो पियो आहे, हुनखे बि मां इंजॉय कंदमि। त इहा थी मुंहिंजी लंच जी तयारी। ऐं माशाल्लाह सलाद जेको आहे असां सभु ॾाढे मतिलबु एतमाम ऐं शौक़ सां खाईंदा आहियूं। इहो पियो आहे, रायतो जेको आहे थोरो बचियो आहे, इहो मां ई ख़तमु कंदमि। हाणे सुराण खे खपंदो त ॿियो ठाहे वठंदी। सो मानी मां सुबुह बॉक्स में विझी रखी, हमेशह असां मानी बॉक्स में विझी रखंदा आहियूं त जीअं नरम पई हुजे, छो त अगरि ईअं ख़ाली पिंडियुनि में ढकियल पई हूंदी आहे त पोइ अक्सर सुकी वेंदी आहे या मज़ो छॾे वेंदी आहे। बॉक्स में हूंदी आहे थधी करे, पोइ मां बॉक्स में विझंदी आहियां, त अगरि गरम विझबी त उहो पघर छॾींदी आहे, ऐं पोइ मानी जेका आहे न अजीब हीअं सौगी थी वेंदी आहे। तंहिंजे करे मानी ठारे पोइ असां दॿे में बंदि करे रखंदा आहियूं त जीअं नरम पई हुजे। सो हाणे मां कंदमि लंच, उनखां पोइ वरी मिलूं था। 2:15 थिया आहिनि ऐं मां ऐं सुरहाण असां निकिताऊं, हाणे वञूं था ॿाहिरि, सॼा कम कारियूं करे मोटंदासीं त पोइ तव्हां सां शेयर कंदमि छा छा वठी आयासीं, किथे वियासीं।
3 बजे असां घर मां निकितासीं ऐं हाणे 4:15 थिया आहिनि। असां वापसि अची विया आहियूं। हीअ इलास्टिक वरितमि, बाजरी वरितीसीं ऐं फ्रूट वरितो आहे कुझु, ऐं उनखां सवाइ ऐं फ्रूट में गिदरा बि वरिता आहिनि, चीकू वरिता ऐं वेंदे वेंदे 2-3 ॿेर वरितमि। हूअं असां 1-1 किलो ॿेर वठी ईंदासीं, अॼु मां पाउ ॿेर वठी आई आहियां छो त मूंखे लॻे थो त मथां टेस्ट ख़राबु न थी हुजे। मिर्च ऐं फूदनो, धाणा, उनखां सवाइ अदरक थूम वरिती छो त मां इहा पीसे रखंदी आहियां फ्रीज़ करे, त ख़तमु थी वई। ऐं हिन में आहे मुंहिंजो चवां हाणे स्पेशल जेको आहे मुंहिंजूं दवाऊं। सो हाणे 4:15 थिया आहिनि, 3 पहिरीं जी अज़ान ताईं मां कंदमि रेस्ट। शाम जा 5 थी विया आहिनि ऐं मां अची वई आहियां किचन में। रेस्टोरेंट चणनि जी दाल भिॼाए वई आहे ऐं मां चिकन वारे खे फ़ोन कयो, हीउ चिकन अची वियो आहे। ऐं हाणे मां जेको आहे कबाब ठाहिण जे लाइ कुझु चिकन चाढ़ींदमि निमाज़ खां पहिरियों, कुझु हिसा करे रखंदसि धोई साफ़ु करे। 2 किलो मां चिकन घुरायो हो, अॼु मिलियो 360 रुपए किलो, त तक़रीबन 1 किलो मां चाढ़ियो आहे हिते कबाब ठाहिण जे लाइ। 1/2 किलो हे राति जो मां पचाईंदमि तवा चिकन, ऐं 1/2 किलो जो बाक़ी हिकिड़ो हिसो जेको आहे उहो मां फ्रीज़ करे छॾियो। हाणे हिन में मसाला विझंदमि कबाबनि वारी चिकन में। ऐं मुंहिंजो इहे सभु रेसिपीज़ मुंहिंजे चैनल ते मौजूदु अथव अगरि तव्हां ॾिसणु चाहियो त। 6 थिया आहिनि, 3 पहिरीं जी नमाज़ पढ़ी वरिती ऐं हाणे मां हिन में अदरक थूम चॉप कंदमि। मुंहिंजी अदरक थूम तक़रीबन चॉप्ड ई हूंदी आहे छो त मां चॉपर में हुनखे जेको आहे विझंदी आहियां, हमेशह प्रोसेस कंदी आहियां ऐं कॾहिं बि पेस्ट न हूंदी आहे छो त इन में मूंखे आसानु लॻंदो आहे। हिते मुंहिंजो हीउ चिकन ऐं चणनि जी दाल जेका आहे कबाबनि जे लाइ बॉइल थी थिए, इहा थींदी रहंदी ऐं मां तेसि ताईं हेॾा पंहिंजी अदरक थूम खे प्रॉपरली चॉप करे वठंदसि। 6:45 थिया आहिनि ऐं परे परे खां अज़ाननि जा आवाज़ अचनि था ऐं सांझीअ जे अज़ान जा, ऐं मुंहिंजो तक़रीबन सॼो टाइम जेको आहे किचन में गुज़रियो। ऐं मां इते ई वेठी रहियसि त छो त जेको चिकन ऐं दाल चाढ़ी हुयमि त जीअं हुनजो तरो न लॻी वञे, हुनजो ख़्यालु पई कयां। अदरक थूम पीसे उहा फ्रीज़ करे छॾियमि, त इहो इते ई कमु थींदो रहियो। ऐं तव्हां खां मां हाणे मोकिलाईंदमि, ठीकु आहे। अॼु जो व्लॉग जेको बि सॼे ॾींहं में मां कयो, इंजॉय कयो, ॾाढो स्टोरिंग गुज़ारियो, ॾाढो ख़ुशि थियमि। सिलाई बि थी वई, घर जो कमु बि थी वियो, ॿाहिरनि जो चकर लॻी वियो, जेका ज़रूरत जूं शयूं पूरियूं कयूं। ऐं अॼु पहिरियों त मेडिकल स्टोर ते वियमि त मुंहिंजे भरिसां माई हिकिड़ी एॾो मूंसां हीअं क्लोज़ थी बीठी, मां हुनखे चयो त माइंड न कजो प्लीज़, हेठि ॾिसो निशान लॻा पिया आहिनि पेरनि जा, तव्हां थोरो फ़ासिलो रखी बीहो। त शुक्र आहे त सॉरी कई ऐं परे थी बीठी, पर हाणे माण्हुनि खे पाण खे अहसासु कोन्हे। उनखां पोइ असां थर्सडे बाज़ारि वियासीं, तव्हां यकीन कयो मां उते ईअं स्पीड में कमु कयो। लास्टिक वरिती ऐं अदरक थूम वरिती, थोरी साओ मसालो वरितो, अदरक थूम इन करे ॾाढी उते फ्रेश भाॼी हूंदी आहे, त उतां जेको आहे पारूथो न मिलंदो आहे कुझु बि, इन करे मां जल्दी जल्दी उहा उतां वरिती। कुझु फ्रूट वरितो जेको तव्हां सां शेयर कयो, सो बाजरी वग़ैरह वठी जल्दी जल्दी घर आयासीं। त ॾाढी एहतियात जी ज़रूरत आहे, बीमारी ॾाढी शिदत सां वरी जेका 3 लहर आई आहे कोविड जी, तमामु ख़तरनाक, सो असांजे पंहिंजे हथ में आहे त असां एहतियात कयूं। बाक़ी मज़े जी ॻाल्हि त ॿार मुंहिंजा मूंखे पटियूं पढ़ाए पढ़ाए थकिजी पिया आहिनि त तव्हां जेको वैक्सीन लॻारायो, मूंखे ॾाढो भउ थो थिए। ऐं जेके बि मुंहिंजी उमिरि जा माण्हू आहिनि, इलाही सारनि वैक्सीन हणाई बि आहे, त उन्हनि जा एक्सपीरियंसिस बि ॿुधां थी वेठी, पर मुंहिंजी हिमत नथी थिए। मां मतिलबु डिॼां थी त मतिलबु कोई रिएक्शन अगरि मूंखे थियो त मुंहिंजी सिहत हाणे अहिड़ी न आहे जो मां धकु बर्दाश्त करे वेंदमि। उहो वीचारा मूंखे सम्झाइनि था, अम्मी पहिरियों तव्हां टेस्ट कंदा, हे कंदा, हो तव्हांजी कंडीशन ॾिसंदा, पर बसि सोचियां थी त आख़िर मूंखे इहो छा चवां, हाणे इहो कमु मूंखे करिणो ई पवंदो। लफ़्ज़ त कुझु ॿियो पियो अचे पर मां कटे वियमि। सो इहो सिलसिलो जारी आहे, कमकारियूं हलंदा था रहनि, पंहिंजी सिहत जो ख़्यालु रखो, अलाह जी नेमत आहे, इलाजु करणु सुनत आहे, करणु घुरिजे। ऐं चवंदा आहिनि त परहेज़ अधु इलाजु आहे, त उहा परहेज़ बि जारी रहणु घुरिजे, हर लिहाज़ खां पंहिंजो ख़्यालु रखिणो आहे। अॼु जो जहिड़ो बि ॾींहुं मां गुज़ारियो आहे, मां ॾाढो इंजॉय कयो, ॾाढी मां ख़ुशि थी आहियां, आराम बि कयमि, मस्तियूं बि कयमि, कज़न सां, भेणुनि सां, मैसेजिस ते कचहरियूं बि कयमि ऐं सिलाई बि कयमि माशाअल्लाह सां। सो हाणे अचे थी अज़ान, त मां तव्हांखां मोकिलाईंदमि, सांझी जी नमाज़ पढ़ंदमि, उनखां पोइ तवा चिकन रात जी मानी में, कबाब जेके आहिनि इहो चिकन ऐं दाल ठारे
फ्रिज में रखंदमि, सुभाणे वरी इंशाल्लाह कबाब ठाहींदमि। पहिरियों बि मां तव्हांखे चयो त मुंहिंजो रेसिपीज़ अवेलेबल अथव, त तव्हां इहे ॾिसी सघो था। ऐं उन खां सवाइ आज़ान थी अचे, हाणे ॻाल्हाइण बि मुनासिबु नथो लॻे, ठीकु आहे। सो मोकिलायूं था भला, अलाह साईं तव्हांखे ख़ुशि रखे, हमेशह आबाद हुजो, सलामत हुजो। मुंहिंजे तरफ़ां इलाही सारो प्यार, इलाही सारियूं दुआऊं। इंशाल्लाह ज़िंदगी रही त सुभाणे लाइव में मिलंदासीं। सुभाणे 3 बजे मंझंदि जो, फ्राइडे जीअं मुंहिंजो हूंदो हुयो हमेशह वांगुरु 3 बजे सुभाणे मंझंदि जो लाइव, ठीकु आहे। ऐं उन में असां मिलंदासीं पाकिस्तानी टाइम जे हिसाब सां 3, ऐं सुभाणे जो व्लॉग न ईंदो, ठीकु आहे। जेकॾहिं कुझु रिकॉर्ड करणु जहिड़ो हूंदो त मां करे वठंदमि, न त सुभाणे जो कोई व्लॉग न आहे। हा, जेको मां टेडी बियर वारो मैट ठाहियो, प्ले मैट ठाहियो, उहो मां इंशाल्लाह उहा वीडियो मां सुभाणे शेयर कंदमि, ठीकु आहे। सो मोकिलायूं था, इंशाल्लाह सुभाणे लाइव में मिलूं था। तेसिताईं इजाज़त, अल्लाह भाई।